सारंगी के भी देखल कि तो ई तो अच्छा बजात है। तब वो माने कुछ दूरी में, उतना वो दूरी में कहूँ कि माने 5 कदम के दूरी में कहत हैं, आपस में बोलत हैं, भाई लड़का तो ठीक बजात है सारंगी, लेकिन गवैया ठीक नखे नखे, तो इके अलग से मौका देवे के चाही। के सुगिया बहन कहल। अच्छा अच्छा। तो जगदीश भी कहल, हाँ ठीक में के अलग से देवे के चाही। तो सुगिया हमके हकाल, ए बाबू सुनू, तो गेली खड़ा, तो का बात है? तो दरखास्त लिखू। तो का दरखास्त लिखब? तो बताल कि इस तरह से लिखू। अच्छा, पढ़ल लिखल ही हमके। हाँ, तो फिर वही देख वही दिन जे दिन परीक्षा देवती से दिन दरखास्त देवती वही जगह। अच्छा अच्छा। और तुरंत हमारी एंट्री होलक रजिस्टर में और कहना कि और के अलग से फिर बजाए है। तो वही दिन हम बजाली, सेकरे में हम पास कर रही, पार्टी तो फेल कर जा रहे हैं। अच्छा, तो फिर आकाशवाणी में हमके लागल कि 77 के आसपास से लगातार आपने हुआ बजाते। 77 से लेके अभी तक बजाते ही। हाँ, एखनों तक जब भी मौका मिला थे। ये अठोरा बजाए जेकर आइजे प्रसारण हुई। अच्छा अच्छा। तो एखन कोई ऐसा छुआ मन के कोई सिखाई ले कि बहुत कोशिश कर ली, कोई सिखाए नहीं, कोई सीखे नहीं खोजे ना। हाँ, मतलब पारंपरिक चीज मन के धीरे धीरे। 15-16 हम सारगी बना ली, देखे तेके देली, नहीं कोई सीखना है। और हम सारगी रामदयाल मुंडा संग्रहालय में 5 ठो हमारे द्वारा बना के दोल गलक है, उकर में और मिस्त्री मन रहे। अच्छा। लेकिन हमरे संरक्षण में। उकर बाद वन बासी बंधु परिषद। हाँ, वन बंधु परिषद है। हाँ, हुआ 2 सारंगी में है। हाँ। अच्छा अच्छा। उकर बाद खेल गांव में 1 ठो सारंगी दे ही। अच्छा अच्छा। और अगम गांव में दे 2-4 ठो जितना सके तो कहे के न के, लेकिन कोई नहीं सीखता है। अच्छा, एक चीज़ और हम यहाँ विचार करे खोजत थी कि जेबरा अपने शुरू बेरा सारंगी बजा शुरू कर हो, से बरा कितना अपने कर उम्र लगभग हो रहे? तो सोचू ना कि हम कौन क्लास में रही हो बेरा? 9वां में जाए। 9वां में जाए रहे। हाँ, तो है 15-16 साल कर आसपास रहे। और सोचू के एखन इतना लंबा समय से पारंपरिक जो संगीत है उनके बचाए के राइक है, और जो पारंपरिक संगीत है धीरे धीरे विलुप्त होते जाते, इके बचाए के संरक्षण करे बहुत जरूरी। अच्छा, एगो ब्याह कर कोई धुन होगी तो अपने सुनाती। बहुत सुंदर, बहुत सुंदर। तंत्री वाद्य यंत्र जो है हृदय के पिघलाए देवेला, पीड़ा के जन्म देवेला, विरह की याद करवाएला। विरह कर ऐसा ऐसा भाव है नागपुरी गीत संगीत में जेकर कह के नखे। एक से लेक राग है, डमकच है, अंगनई है, झूमर है, झुमटा है, मर्दानी झूमर है, बंगला है, बरन बरन का राग रागनी है हमरे कर भरल पड़ल है। कोई ऐसा राग बाबा जिकर में आपने के सबसे महारत हासिल हुई, चाहे आपने के लागत हुई कि हम इके बजाब तो हमारे हृदय गदगद हो जाए लगे, ऐसा कोई संगीत है जेके आपने बहुत अपने हृदय से लगाए के राख हो?